जय सेवालाल, गोरमाईन से राम राम। म तमार जादव सीनू नायक, 7 टीवी गोर बंजारा। ये मिना 10 तारीखेर दाड़ा गुरु पौर्णिमेर दाड़ा आपण गुरु भगवान संत श्री तपस्वी रामराव बापूर जयंती छ। जयंतीर दाड़ा बंजारा काशी पोहरादेवीर माई 10 बजे महाभोग कार्यक्रम छ। ये महाभोगेर कार्यक्रमेर प्रसादेन आपण सेवेन हाजर हेणो अन प्रसाद लेणो कन केताणी तमनेन सेन हात जोड़ताणी विनती छ। रामराव बापू जिंदा हेतो जना आपणेर गोर समाजेर साधु संत से गेते, हनुच अब बापू आपणेर मा छेनी केलेर, पण आपणेर सातेर माई छ। अबकाण भी तम सेवेन आणो, म भी ये कार्यक्रमेन आरो छु भोगेर कार्यक्रमेन। तो आपण रामराव बापू आपणेन सेन सदारगो, हरेक तांडेर माई जगदंबा याडी सेवालाल महाराजेर मंदिर भंदाताणीन बापूर हातेती मूर्ति बेसारगो। बापू जत जत गोच वत से आचो हुयोच। बापूर आशीर्वादेती सेवेन आपण आंग आयाचा, जे सारू आपण बापून नहीं भूलनो। बापून आपण भूले करन कतो आपणेन बापू देन भी छ, होटो लेन भी छ, जे सारू आपण सेवेन ये कार्यक्रमेन हाजर हेणो कन केतो हुयो म तमार जादव सीनू नायक।